त संगवारी हो, आज छत्तीसगढ़ी थाली म का साग बनाहूँ? फूलगोभी, आलू, मटर, अउ ये हे रखिया बरी के सुपर टेस्टी साग। अउ ये देखो, पूरा सुधार के रख ले हों, काबर कि सब चीज ला सुधार के रख लेबे ना, त झटपट से बनात बनथे। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत हे एक नया ब्लॉग वीडियो मा। त संगवारी हो, आज मोर किचन में ह देखो का सब्जी बनात हूँ। मस्त से सीजी स्टाइल के सुपर टेस्टी साग बनात हूँ। त संगवारी हो, मैं कैसे बनात हूँ, आप मन ह बिल्कुल देखना और वीडियो ला अंत तक वॉच करहू, है ना। त आप मन ब्लॉग में बने रहू। ये देखो, फूलगोभी सुधारे हों और ये है आलू, मटर, रखिया बरी और ये टमाटर और फोरन में ये दे पंच फोरन है, जीरा, सरसों, लौंग, मेथी और ये प्याज, लहसुन, हरी मिर्च और धनिया पत्ता सुधार रहे हैं। देखो क्या मस्त लगत ना। अउ संगवारी हो, यहाँ ना कढ़ाई भी रख दे हूँ गैस में, अउ तेल डाल रहे हूँ। ये देखो, गरम होए बर रख दे हूँ। अउ सबसे पहली ना ये दे रखिया बरी भूंज लेत हूँ। त संगवारी, आप मन चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लूहू और वीडियो लाइक कर दहू। हमर छत्तीसगढ़ के सबसे सुपर टेस्टी साग बनात हूँ आज। अउ ये रखिया बरी ल ना मस्त लाल के होत ले सेक लेना है। अउ संगवारी, ये देखो, ये दे बरी भुंजा गे हे, त एला निकाल लेत हूँ। देखो संगवारी हो, मस्त से रखिया बरी ल तल के निकाल ले हूँ। त संगवारी हो, तेल में ना ये देखो पंच फोरन है ना, तेला डाल देत हूँ। डाल देत हूँ हरा मिर्चा, लहसुन, डाल देत हूँ प्याज। देखो संगवारी हो, फोरन भुंजा गे हे, त यहाँ डाल देत हूँ आलू। आलू देखो हल्का भुंजा गे हे, डाल देत हूँ मटर। त संगवारी हो, 5 मिनट हो गए हे। ये देखो, आलू मटर पूरा भुंजा गे हे। त एमा डाल देथो गोभी। देखो, मस्त से खोदे हूँ साग ला। त संगवारी हो, एड़ा हर देखो, भात भी चूर गे हे। चलो, एला पसा लेथों। त संगवारी हो, ये देख सकथो, मस्त से गोभी ह भी भुंजा गे हे। अउ एमा डाल देथों रखिया बरी, जेला तल के निकाले रहें। अउ एमा डाल देथों ये दे नमक, धनिया अउ हल्दी पाउडर। मसाला ला ना इतने समय डालना है, तेकर से ना सब्जी ना पूरा मसाला ला पूरा एब्जॉर्ब कर लेथे। एला देखो, अच्छा से खोदे हूँ और 5 मिनट के लिए फिर से ढक देथों। त संगवारी हो, 5 मिनट हो गए हे। चलो देखो, ये देखो पूरा सब्जी मस्त से भुंजा गए हे। एला साइड कर देथों, एमा डाल देथों टमाटर। और टमाटर डाल के एला तोप देना हे। कोन कोन इसने करथो, टमाटर ला इसने तोप के बनाथो, कमेंट करके बताना। और संगवारी हो, एक कनी कइसे हल्का से पानी डाल देथों, हल्का से, और एला तोप के एक कनिक पका लेथों। अउ ए डहार देखो, आटा रखे रहेंव मस्त से सान के सेट होए बर, एकदम बढ़िया से सेट हो गए हे, रोटी बनाए बर रेडी हो गए। तो चलो संगवारी हो, फटाफट से रोटी बना लेथों। त ब्लॉग में बने रहू। मस्त से बेल ले रहे हंव रोटी ला। त संगवारी हो, इसने पलट पलट के सब्बो रोटी ला सेक लेना है। देखो, देखो, पूरे रोटी बन के एकदम रेडी है खाने के लिए। तो संगवारी हो, देख सकते हो, मस्त से टमाटर गल गे हे बढ़िया से। इसने तोप देबे ना टमाटर ला, तो बहुत जल्दी गल जाथे। सब्जी ला बढ़िया से खो दे हूँ और यहाँ ना डाल देता हूँ मैं यहाँ पानी, काबर कि पूरा सब्जी ह पकही, त हल्का से गुनगुना पानी डाले हूँ। संगवारी हो, चलो साग ला देखबो का हाल हे। देख सकथो, मस्त से सब्जी बन के एकदम रेडी हो गए हे। एक नंबर से रसा ल पी के देखो, क्या मस्त फूल गए हे रखिया बरी। त संगवारी हो, ये साग ह त एकदम रेडी है खाने के लिए। त एमा डाल देथन धनिया, तो धनिया से मस्त से इसे गार्निश कर लेना है, धनिया डाल देना है। क्या मस्त यम्मी दिखत साग ह, इतना मस्त दिखत ना, सुपर टेस्टी। और कौन कौन ला इसने सिटी स्टाइल के साग पसंद आथे, कमेंट करके बिल्कुल बताना। त आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, देख सकथो, सीजी स्टाइल के सुपर टेस्टी थाली बन के एकदम रेडी हो गए हे। और थाली में का है, गर्मा गर्म भात है और सुपर टेस्टी मस्त फुलका रोटी और आलू गोभी, रखिया बरी और मटर के सुपर टेस्टी साग और ये है आमा के चटनी। त संगवारी हो, कौन कौन ला सीजी स्टाइल के थाली पसंद आथे, कमेंट करके बताना। आप मन भी आ जाना खाए बर, है ना। और वीडियो ला अंत तक देखू। और संगवारी हो, चैनल में नवा बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू और इंस्टाग्राम, फेसबुक में फॉलो कर लेना, अपन से रिक्वेस्ट है ना। त संगवारी हो, मिलूंगा अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।